कोन जनी यहू कतका बेरा म साग ला लही ते। आवो ए बहुरिया, अरे साग ला त लावो, सरी भात हा जुड़ा गे। अरे हम अपन जमाना रहन त झरपिर झरपिर सरी बूता ल कर डरन। अब एला देख ले, एक ठन साग ला नी रांधे। दम तो धर दाई, लावत हे ना वो। तो चुपचाप खा रे, मुंह बंद करके। दिमाग खराब करके धर दे। लावत हंव। लावत हंव, लावत हंव कहात हे। टन टन, बन गे। मोर साग बन गे। ए, का साग रांधे हस? बैगन। हाँ, लौकी रिहिस हे, उही ला बनाए हंव। नवा रेसिपी आय, मोबाइल म देख के बनाए हंव। सब झन चिख के देखव तो, कइसे लागत तेला। हे भगवान, सरी तेल ला भर दे हे। देखा त रे टूरा। थू, थू, कइसन जहर नमक डारे हस वो? ये लौकी में कोनो वइसने नमक ला डारथे? घर वाले मन ला बीपी के मरीज बनाना चाहत हस का? अरे, अतका जहर वाले साग ला खाही ना, त सांपो ह घलो दू चार घांव मरिच जही। त ते कइसे नी मरे हस त? का केहेस? कुछु केहेस का? कुछु नहीं केहेंव। अरे ले जा अपन जहर ला, मोला नी खाना हे। अउ मोला ये बताओ, ये साग में नून ला डारत हस कि नून में साग ला डारत हस? ले जा, मोला खाए के कोनो शौक नहीं हे, मरना वरना नहीं हे मोला। नून तो ठीक हे दाई, गुस्सा काबर करथस? तोला खाना हे ना, त ते खा अउ मर। फेर मोला ना अपन डाइट अउ फिगर के साथ ना कोनो खिलवाड़ नी करना हे। ये डोकरी हा मरत भी नहीं हे, रोज रोज खाली एकरे सब्जी म कमी रहिथे। हे भगवान, एकर टाइम भी नहीं आत हे। हे भगवान, जल्दी से ते एला अपन पास बुला ले। मैं ह ना रोज रोज एक ठो घी के दिया जलाहूं तोर पास। हाँ? माँ, हेलो, माँ, पाँव परत हंव। का? ईशु के बिहाव लग गे? आवत हस काली? हाँ माँ, ते जल्दी आ, मैं तोर बर किसम किसम के खाए के बना के रखहूँ। हाँ माँ, प्रणाम। ये दाई आवत हे? हाँ जी, दाई आवत हे। तोर दाई आवत हे? हाँ जी, मोर दाई आवत हे। वो का हे ना, मोर ममा के बेटा हवे ना विष्णु, ओकर बिहाव लग गे हे, त ओकरे बर सोना चांदी काहीं कुछु खरीदे बर आवत हे। ये कतना दिन बर आवत हे? कतना दिन बर आवत हे? वो का हे ना, रहना बसना, खाना पीना, ये सब सोए बसे के, ये सब चीज के व्यवस्था करे ल पड़ही ना। अब का हे ना, अतका दिन बाद आवत हे ना, त एक हफ्ता बिना तो मैं जान नी दंव ओला। एक हफ्ता काबर? इहिंचे कोई नंगरा भुखमर्रा ल देख के बिहा दे। का केहेव? मैं का कहूँ? मैं कुछ नहीं केहेंव। अरे, तोर दाई के बोजे बर सब सामान हवे कि नहीं, उही ला पूछत रहेंव। अउ मान लो कहीं कमी पड़ जाही, त भोपू ल कहि देबे ना, ला दिही। अउ वइसे भी तुमन देख लो, बाकी ना मोर नाइट वॉक के टाइम हो गे हे, मैं जावत हूँ। पापा, ये दादी ह नानी से अतका काबर चिढ़थे? दहेज म माँ कम सामान लाए रिहिस का? नानी भी दादी ला बिल्कुल पसंद नइ करे। आखिर मैटर का हे? मत पूछ बेटी। तोर मुर्दा ल निकालो रे, तू खाई नहीं तो। मोर से लगबे रे, मोला हाथ लगाबे रे, लगा के दिखा। जाके अपन दादी ल पूछ लेबे। कइसन जहर नमक डारे हस वो? ये लौकी में कोनो वइसने नमक ला डारथे? घर वाले मन ला बीपी के मरीज बनाना चाहत हस का? अरे, अतका जहर वाले साग ला खाही ना, त सांपो ह घलो दू चार घांव मरिच जही। हे प्रभु, हे विधाता, तैं मोर सास ला अपन पास जल्दी बुला ले। अइसे कर, तैं आजेच अपन दूत ला भेज दे। हे सरस्वती माँ। हे भगवान, बच गयो। फूल, ए फूल, उठ ना। कइसन सुतत हस? हाँ? ये ददा, ये आईना ला मोर आघू में कोन रख दे हे? मैं आईना नहीं, मैं हा यमदूत ओं, यमदूत। आहा हा हा हा। लेकिन तैं तो हूबहू मोर जइसे दिखत हस। मैं हा तोर जइसे एकर सेती दिखत हों, अभी यमराज के नया स्कीम चलत हवे कि जेन मरने वाला रथे, तेला ले जाए बर ओ जेला चाहथे सबले जादा, ओकरे रूप में यमदूत ला भेजे जाथे। हाँ? मतलब, तोर कहे के मतलब हे कि मैं हा अपन आप ले जादा मया करथों? हाँ, तैं अपन आप ला सबले जादा मया करथस। अउ मैं ये बताए बर आ हों कि तोर मरे बर अब एक महीना के टाइम हे। एक महीना बाद में आहूं अउ तोला अपन संग में मैं लेके चले जाहूं। तैं अइसे कइसे लेके जाबे? अरे, अभी मोर उमरेच का होए हे? हैं? बता, बता, कहाँ मोर उमर होए हे तेला? देख, देख, पहिली देख मोर चुंदी ल देख, एको ठन चुंदी मोर सफेद नहीं होए। अउ मोर दांत ल देख, ये दे, ये दे, देख, एको ठन मोर दांत ह टूटे नहीं हे। अउ ना, मोर बॉडी फिटनेस ना, देख कइसे, कतका जबरदस्त हे तेला देख। मैं ह ना बिहनिया ले उठ के ना एकदम एक्सरसाइज करथों, मॉर्निंग वॉक करथों, अउ रात में ना एकदम डाइट वाइट वाले खाना घलो खाथों। देख, देख मोर फिटनेस कतका जबरदस्त हे तेला देख। इही तो विधि के विधान हे, तैं कुछ भी कर ले, लेकिन विधि के विधान ला तैं बदल नहीं सकस। अरे चूल्हा म जाए तोर विधि के विधान ह, तैं अइसे कइसे लेग जाबे? अरे जब तोला लेगना रहिस ना, त कलेचुप आतेस अउ मोला धर के लेग जातेस। तैं एक महीना के, तैं मोला का आवेदन दे के जात हस कि अल्टीमेटम दे के जात हस? बता तैं हा। मैं ह ना अइसे नहीं आहूं, ओ तोर बहू हे ना, उही हा प्रार्थना करिस हवे, अउ जे समय प्रार्थना करिस हे ना, सरस्वती माँ ओकर जीभ में वास होगे, अउ बात हा पूरा होगे। अच्छा, अब मैं समझेंव, ये मोर बहू हा मोर बर मिलके प्लानिंग करत हे, लेकिन ये प्लानिंग ला वो अकेल्ला नहीं करत हे, ओकर दाई हे ना छिछोड़ी, ये दाई बेटी मिलके दूनों झन मोर मरे के प्लानिंग करत हे। काबर मोर मरे के बाद मोर पूरा जायदाद ला हड़प के एमन राज करबोन कि कहत हे। फेर दूत बहिनी, मोर एक ठन शर्त हवे। का शर्त हे? वो का हे ना, मैं कहाँचो आथों जाथों ना, त मोर एक झन संगवारी हे गेंदा, ओकर बिना मैं कहाँचोच नहीं जांव। अगर मोला लेगना हे ना, त मोर संगवारी ल घलोक संग में लेगे लगही। लेकिन ओकर तो मरे के टाइमेच नहीं आए हे। कइसे टाइम नहीं आए होही? देखो, देखो, एक कन चेक करो तुंहर रजिस्टर ला। काबर? अरे, वो दुखाही हा मोर ले जादा पापिन हरे, अउ नहीं, उमर ले मोर ले 1-2 साल के बड़ेच होही। बने चेक कर, चेक कर तोर रजिस्टर ला। अब अइसे नहीं चले, मोर काम रिहिस हे तोला बताना कि तोर मरे मा एक महीना टाइम हे। अब मैं जावत हूँ, अउ तैं मरे बर एक महीना बाद तैयार हो जा। ए दूत बहिनी, मोर बात ला सुन। अरे सुन तो, अरे मैं एक महीना कइसे जीहूँ? तैं तो एक महीना मोला करारी समय दे के जावत हस। अरे सुन ना यमदूत बहिनी, अरे रुक तो, रुक तो, यमदूत बहिनी, रुक ना, रुक जा, यमदूत बहिनी, रुक तो। यमदूत बहिनी, रुक जा, रुक जा। यमदूत बहिनी, यमदूत बहिनी, यमदूत बहिनी। दई। घुस जा मोर मुंह में। तहीं तो बोले हस, मैं पोछा लगात रहे हूँ। रुक जा, रुक जा, रुक जा, त मैं रुक गेंव। जा, ओतिन मोर मरे के प्रार्थना करबे। हैं? हैं? हे भगवान, सुन डरिस का? अरे जा ना। हे भगवान, एक महीना बाद मैं मर जाहूं अउ ये घर के दीवाल में बड़े जान मोर मरे के फोटो लग जाही अउ हार घलोक पहिना दिही। एक महीना बाद मैं मर जाहूं, कइसे करों? का करों? हाँ, एक काम करथों, ये सब्बो घर दुआर ला बेच के गांव भाग जाथों। गांव भागहूं त मोर बेटा भोंदू के का होही? ओकर डौकी ह तो ओला अपन अंगरी में नचाथे, अउ दाई बेटी मिलके मोर बेटा ला अउ बर्बाद कर दिही। एक काम करथों, ये सब्बो जायदाद ला मोर नतनिन के नाम में कर देथों, तहने एकदम अच्छा हो जाही। अउ हाँ, लेकिन एक बात हे, अगर ये यमदूत वाले बात ला कोनो ला बताहूं कि मैं एक महीना बाद मरने वाला हूँ अउ यमदूत ह मोला धर के लेग जाही, सब मोला पगली समझही अउ मोर ऊपर हाँसही। टार का करे बर हे? वो तो सपना रिहिस हे। सुबह के जो सपना होथे ना, वो हमेशा सच होथे। शारदा, बेटी शारदा। हाँ माँ। हाँ, आत हँव। आओ। आ बेटा। खुशी रह बेटी, खुशी रह। आवव। आ बेटा। रस्ता म कोनो तकलीफ तो नइ होइस? नहीं, एकदम बढ़िया आहन। आ बेटा। नहीं, नहीं, एकदम अच्छा आहन बेटी, हमन ह। आओ, बैठो, मैं पानी लेके आवत हँव। एक काम कर बेटी, पानी वानी नइ लगे, हमन खा पी के आहन। अउ भोपू, लड़की बड़ सुग्घर हे रे, जइसने मैं बहू चाहत रहेंव, तइसनेच हवे। एक नंबर पसंद करे हस बेटा। नोनी, हाँ? तोर घर वाले मन ला बुला लेतेस कहत रहेंव बेटी, रिश्ता के बात ला पक्का कर लेतेन। हाँ, बुलात हँव। माँ, जल्दी आ, सगा मन बुलावत हे। हाँ, आवत हँव। नमस्ते। हाँ, तैं? अरे, मैं हा आज अपन बेटा बर लड़की देखे ले आहूँ, फेर तोर चोरही के सकल दिख जही, सोचे नइ रहेंव। अरे, मोर डायलॉग मोहिल चिपकावत हस। तैं बता, तैं काबर आए हस मोर गाँव म? तोर हिम्मत कइसे होइस मोर घर म कदम रखे के? निकल मोर घर ले, किसबिन नहीं तो। अरे, मोला पता रतिस न रे, नकटी नहीं तो। ये तोर गाँव ए, तोर घर ए कहिके, त इहाँ थूके ल घलोक नइ आतेंव रे। अउ मोर बेटा बर लड़की देखना रही ना रे, त कहाँ चल देख लूँ रे? अच्छा, त महूँ हा अपन टूरी ला कोनो भिखमंगा ल दे दूँ, मगर तोर टूरा बर जिंदगी भर नइ देतेंव रे, किसबिन नहीं तो। अरे, तैं का मोला सिखाबे रे? तैं का सिखाबे? अरे, मोला खुद ए घर में रिश्ता नइ करना हे रे, जिहाँ 8वीं पास वाले मन रथे, नइ करना हे मोर रिश्ता। अच्छा, चल। अच्छा, अच्छा, वइसे भी तोर आदत हे दूसर के माल म नजर डारे के रे किसबिन, हैं? कोन ला दूसर के माल कथस रे? कोन ला कथस? तैं किसबिन, तैं किसबिन, तैं किसबिन। मैं नइ जानत का तोर ला रे? अरे तोरो चरित्र ला मैं जानत रे। हाथ तो लगा के देख। अरे काट के फेंक दूँ तहूँ ला। हाथ तो, चुप रह तैं, हाथ मत लगा बोल। अरे तैं बोल, बोल ना रे, बोल, बोल, हाँ। संगवारी, मोर मयारू। गेंदा। कइसे हस बहिनी? हाय गोंदा मोर बहिनी। कब के तोर रद्दा देखत रहेंव। अब तो संगे जीना अउ संगे मरना संगवारी। अब का बताओं संगवारी, अब तोर बिना ना मोला अइसे लगथे कि मरहूँ ना त तोर संगे संग मरहूँ तइसे लगथे यार।